पानी रे बुड़ी वृद्धंक मृत्यु धामनगर ब्लॉक अंतर्गत बम्मकुरा ग्रामर ब्रजकिशोर पंडा बयस 65 पानी रे बुड़ी जाई मृत्युवरण करिथिबा सूचना मिलिछि। सूचना अनुसार गतकाली ब्रजकिशोर बजारु घरकु फेरुथिबा बेले प्रबल वर्षा जोगु रास्तारे पानी जमिथिला। एहा परे से आउ घरकु फेरि नथिले। परिवार लोके बहु खोजाखोजी करिबा परे थानारे एतला देइथिले। परे बम्मकुरा घोषरा पटरे तांको मृतदेह भासुथिबा परिवार लोके देखि उद्धार करिथिले। घटनास्थल में पुलिस पहुंची तदंत आरंभ करने सह मृतदेह को व्यवच्छेद पर पठाई। भद्रकରୁ ସ୍ମୃତିରଞ୍ଜନ ଦୁବାଇଙ୍କ रिपोर्ट टाइम्स 1 ओडिया।